अब्बड़ टाइम हो गया यार, आएच नहीं है। धीर में खीर रे बाबू, थोड़ी इंतजार तो कर, आतेच होही ओ। तेहा रेंगथस गली मा वो, तेहा रेंगथस गली मा वो, तरसथे चोला रे हाय, फूट गे बम के गोला। फूट गे बम के गोला रे हाय, फूट गे बम के गोला। फूट गे बम के गोला रे हाय, फूट गे बम के गोला। भाई, भाई, वो दे आगे ओ। कहाँ बे? कहाँ, कहाँ, वो दे। कहाँ? भाई, आईना वाईना नहीं रखे सर? नहीं ला मैं आईना। मोबाइल निकालना, जल्दी निकालना। ये ले। दिल के हाल बतावंव संगी। तुझे देखा तो ये जाना सनम। अबे! मारथस काबर तबे? खेदखेदा साले, एक झन पटा तहूँ ल पटान नहीं देस साले। चल एती आ बे, खेदखेदा साले। चल एती आ बे। जा ना बोल ना भाई, कब तक तइसने टुकुर टुकुर देखत रहिबे ते ओला? जा बोल क्या? देखन दे ना बे, ससन भर के, एक तो ले दे में अतेक बेर में आए हे। ठीक है, देखत रही। अभी जा ना, बात करे से बात बनी ना। जाओ ना। अबे ये बता, ये तिरंगा झंडा लगा के कोन आथे बे लाइन मारे बर? अबे यार, एला के कल 26 जनवरी रहिस ना, तेकर सेती शो पीस के लिए गाड़ी के लगाए रहे हों। अब एकर काम हो गे त यार, हो गे ना एकर काम, फेंक एला। वंदे मातरम्, वंदे मातरम्। जौन देश के लिए कट जातिस कभी हजारों सिर, उहाँ के मन के दिल कइसे कठुआ जइसन होगे। मोर भारत माता के तिरंगा झंडा तुंहर मन बर एक दिन के फैशन होगे। हर शख्स गुलाम है लगता, सबके पैरों में जंजीर है। क्यों कहने को आजादी है पर टूटी हुई तस्वीर। कल बर सम्मान अउ आज बर अपमान। काबर झंडा ल निकाल के फेंक देस? कल तो बड़ा देशभक्त बनत रहे। अबे अनपढ़ गंवार देहाती, हमला बताही बे देशभक्ति के बारे में। अरे भाई ठीक है, मैं नहीं पढ़े हंव, लेकिन तहीं बता दे का चीज है। अबे झंडा त आय बे, 2-2 रुपया दुकान में मिलथे यार। एहा सिर्फ झंडा नो है दोस्त, ए हमर देश के चिन्ह है, ए हमर भारत माता के चिन्ह है, ये हमर एकता अउ अखंडता के चिन्ह है। ये कोई मामूली झंडा नो है, ये हमर सैकड़ों साल के लड़ाई के चिन्ह है। अउ तुमन एक दिन एला फैशन बना के फेंक देव। अगर तिरंगा झंडा के सम्मान करना है, त मोर दोस्त हर दिन करा, एक दिन बर फैशन बर नहीं। भाई मोला माफ कर दे, आइंदा कभू अइसन गलती नहीं होय। ए बार हो गे, आइंदा से कहीं तुमन ला अइसे नेतागिरी करत पाएंव ना, तो सोच लेना। चंद सिक्कों में तोल दिया फिर। राम राम गा संगवारी हो। तो संगवारी हो, हमर ये 26 जनवरी के वीडियो कइसे लगिस हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। हमर वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ दबाहू ये घंटा ले फट ले। हमर वीडियो ला जम के शेयर करना है। और ज्ञानेश भाई और भाई के नाम ला तो अभी तक पूछे नहीं है, सुरेश भाई, सुरेश भाई के बहुत बहुत धन्यवाद ये वीडियो बर आइस हे रायपुर ले। और अभी बहुत सारा वीडियो भाई मन के साथ देखना है, भाई मन टिकटॉक स्टार है, तो ये बहुत सारा टिकटॉक स्टार फिर से आने वाले हैं हमर चैनल पे, तो ऐसे ही बने रहो। और तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी और वंदे मातरम। जय हिंद, जय भारत। भाई, कब तक तू इसको ऐसे देखती रहेगी? अरे। अरे, अरे भाई। क्रेजी भाई। अरे। कहाँ जात हस? अरे, बहुत टाइम हो गया भाई, कहाँ रह गए यार? अरे मेरे भाई, आतेच होही, कहाँ जाही? अरे यार। गाना गाना का? वाह। तुझे देखा तो ये जाना सनम। अब गाना पगला यार, रुक जाते। ये सिर्फ झंडा नो है दोस्त, ये हमर देश के चिन्ह है, ये हमर भारत माता के चिन्ह है, ये हर एक शहीद जवान के चिन्ह है। ये एक्सल बस नहीं जाना रहिस हे। और तुमन ऐसे हाथ मार रहिस हे। ये घूम के करथे। अरे हाथ मत दे रे। ये देखा था ऐसे आगे।